नमस्कार, प्रणाम। अजय भोजपुरी। आज फिर हम हाजिर बानी एगो भोजपुरी किताब लेके। हमरा पूरा विश्वास बा कि रुआ सब किताबिन के देखत होखब ए वीडियो के माध्यम से, चाहे ए वीडियो में जौना किताबिन के जिक्र भइल बा ओकरा माध्यम से। भोजपुरी भाषा आ साहित्य में एक से बढ़ के एक कालजयी किताबिन के सृजना भइल बा। बाकिर हमरा लेखा तनी अबेर से पाठक बने वाला के सोझा सबसे बड़ समस्या इहे खाड़ रहे कि आखिर भोजपुरी के बेहतरीन किताबिन से परिचय कैसे हुई। वो सब विश्वास ना करब, 2010 में जाके 2009-10 के बात हटे, हमरा लगे भोजपुरी खातिर लिखाई एगो किताब हाथ में आई रहे। वो किताब के चर्चा हम अक्सर करेनी। बाकी ये दरमियान बहुत सारा ऐसा कांड भइल, लोग कुछ कुछ किताब के सुझाव दिहल, इहो कहल कि बहुत शानदार किताब है, बहुत बेहतरीन किताब है, भोजपुरी के कालजयी किताब है। हम वो किताबिन के पढ़नी तब हमरा जमल ना, पता ना कहाँ है, तब मन में इहो धरा गई कि का शायद भोजपुरी में बढ़िया कुछ ना लिखा सकेला का। माने ये एगो दिमाग में बात आवे लाग रहे, कहाँ से कि लोगन के बतावल किताबिन के जब हम पढ़ी तब विश्वास उठ भी रहे। लंबा समय ले हम भोजपुरी भाषा और साहित्य जो डॉक्टर उदयनारायण तिवारी जी के किताब है ओकरा के भोजपुरी के धर्म ग्रंथ लेखा अपना संगे लेके चलत रहनी। माने हमरा अटैची में चाहे बैग में वो किताब हमेशा रहत रहे। वो किताब ऐसा हटे कि एक बैठकी रुआ पढ़ ना सकेनी, ओकरा खातिर दिल दिमाग दोनों जौन बात दुरुस्त करके पढ़े के पड़ी। खैर, तो ये दुविधा से किताबिन के जौन सूखा रहे हमरा खातिर हम बताओ तनी, बाकी लोगन के लगे अनघा किताब होई ओ घरी, लेकिन हमरा खातिर ई जौन सूखा रहे एकरा से ये दुविधा से छुटकारा मिलल जब हम 2010 के करीब 10 या 11 में हम पटना पुस्तक मेला में गईनी, या वही घरिए बिहार राष्ट्रभाषा परिषद भी गईनी। राष्ट्रभाषा परिषद के दुकानियों लगा रहे पटना पुस्तक मेला में। तो वो जगह पर जाए के बाद हमारा लगे कुछ बढ़िया बढ़िया किताब भोजपुरी के हाथ में अली सब। मैंने कहीं कि खजाना के चाबी उजगे से मिलल। ओकरा के हम चाबी कहब, खुद में खजाना रहे लेकिन ओकरा के हम चाबिये कहब। तब तक ले भोजपुरी साहित्यांगन के आगमन होखे लगा रहे, माने और किताब मालूम होखे लगली सो। अब बाद में साहित्यांगन, भोजपुरी साहित्यांगन आ गई, और ओकरा बाद हमरा लेखा छुच्छा पाठक के जेकरा लगे कुछ ना रहे भोजपुरी में पढ़े वाला, चाहे बहुत सीमित मात्रा में चीज रहे, वो पाठक के माने एक पाठक के भोजपुरी के किताबिन से परिचय होखे लागल, और ओकरा बाद एक से एक किताब सोझा आवे लगली सब। अतना भूमिका हम ए से बांधत बानी काहे कि जौना किताब पर आज हम चर्चा कर रहल बानी, एक किताब के बारे में वर्तमान समय में बहुत कम लोग चर्चा करेला। चाहे हम नहीं देखले, जब ये किताब भोजपुरी साहित्यांगन पाइल ओकरा पहले एक किताब के बारे में शायदे हम केहू के चर्चा सुन ले होखो। तो आज की जो किताब हटे ओकर नाम है रावण उवाच। रावण उवाच मतलब रावण के बोलल। आत्मकथात्मक पौराणिक उपन्यास हटे। ये किताब के लेखक हैं गणेश दत्त किरण जी। प्रकाशक भोजपुरी अकादमी ही जौना घड़ी ई उपन्यास प्रकाशित भइल, ओ घड़ी 3 या 4 गो किताब जौन बा भोजपुरी अकादमी से प्रकाशित भइल रहे। प्रकाशन वर्ष एकर 1982 है। ई ठेहा भोजपुरी साहित्यांगन पर ई किताब, ई उपन्यास रुआ सबके पढ़े के मिल जाए। एक किताब के काहे पढ़े के चाही? रावण के हटे तो रावण से तो ऐसा ही हमनी के जरावे नहीं जा रावण के, तो रावण के बारे में काहे पढ़ल जाओ? वो रावण के बारे में सामान्य रूप से हमनी के रावण के बस हर साल जरावे खातिर जाने नहीं जा। तो का कबो हमनी के रावण के कुल, वंश, खानदान, पीढ़ी के बारे में जानता नहीं जा? आखिर रावण के रहे, कहाँ से आई रहे, ओकरा पीछे के का भूमिका रहे, 2-3 पीढ़ी पहले के का स्थिति रहे, ये चीजन के बारे में हमनी के का जानता नहीं जा। यदि नहीं जानत तो ये किताब रुआ खातिर बिया। रावण के आत्मकथा है उपन्यास।
रावण अपना अपना पुरखा लोगन के बारे में, अपना बारे में बता रहल बा। अब सोची ये कितना दर्दनाक बात बाटे कि रावण के माध्यम से लेखक जौन बाड़े, रावण के आत्मकथात्मक उपन्यास लिखले बाड़े, तो रावण बता रहल बाटे, रावण राउर हाथ ध के दिखा रहल बाटे कि का भइल बा, कैसे भइल बा। ई हमार अनुभव बा आ जौन हमरा बुझाइल बा एह के पढ़ला के बाद। ये उपन्यास के लेखन शैली बड़ा अद्भुत बा, गजब के बाटे, एकदम ठेठ बा, सहज सरस बाटे। रउआ इचिको उकजावन ना बरी, ऐसा लागी कि रावण के किरदार रउआ सोजा बैठ के रउआ के अपन कहानी सुना रहल बाटे। जैसे हमनी के कबो कहानी कथा सुने नहीं जा अपना घर में, चाहे व्रत व्रत के कथा जैसे सुने नहीं जा, तो जौन कल्पना दिमाग में आवे लागेला, कुछ ऐसने कल्पना रउआ जौन बा ए उपन्यास के पढ़े के समय आई। आ एह रावण से जौन रावण अपन आत्मकथा रउआ के सुनावे जा रहल बा, ओह रावण से रउआ इची को डर ना लगी। उपन्यास ह त कल्पना आदि तो रहबे करी, बाकी लेखक एह बात के लिखे में भारतीय इतिहास के हर वो हिस्सा के टकटोरले बाड़े जहां से रावण के बारे में जानकारी मिल सकेला। यानी कि लेखक जौन बाड़े हवा में ही किताब निखन लिखले, हवा में ही उपन्यास निके लिखाइल। ए उपन्यास के लिखे के पीछे शोध भइल बा, मेहनत भइल बटे, आ ओह मेहनत के फल ई उपन्यास हटे। एह से रउआ सबके ए किताब के, ए उपन्यास के पढ़े के चाहिए। भोजपुरी के पहला आत्मकथात्मक पौराणिक उपन्यास के श्रेय शायद यही उपन्यास के जाला। हम बार बार ये बात के कहता नहीं, पहला है आत्मकथात्मक पौराणिक उपन्यास, एह से एकरा के पढ़े के चाहिए। हम बार बार एक कुछ चीजन के ए से बता रहल बानी कि रउआ सब जब किताबिन के पढ़ब तो ओकरा बाद जौन अबही किताब आ रहल बड़ी सब ओकनी के मूल्यांकन कर सकेनी, रउआ सब तुलनात्मक अध्ययन कर सकेनी कि जौन अबही आ रहल बड़ी से ओकनी के का स्थिति बाटे, और जौन पहले लिखा चुकल बड़ी से 30, 40, 50 साल पहले ओह किताबिन के का स्थिति बा। अब बात कल जाओ किताब के बारे में। यह किताब के भूमिका लिखले बनी सुप्रसिद्ध साहित्यकार, बिहार के नदियन पर सारगर्भित शोध करे वाला हवलदार त्रिपाठी सहृदय जी। यहाँ के भूमिका में यह उपन्यास के लिखे के बुनियादी बात के बता रहल बानी। यहाँ के इहो बता रहल बानी कि भगवान राम के ये उपन्यास में जौन स्वरूप बा उ भगवान के बा, आ रावण के बहाने भगवान के एगो अलग बड़ा अद्भुत रूप यह उपन्यास में देखे के मिलता। यहाँ के ये उपन्यास के गोसाई तुलसीदास के रामायण के पूरक बतौले बानी। भूमिका में लेखक के बड़ाई करत यह उपन्यास के रोचक भाव के सोझा रखे के कोशिश के लिए बनी अपना भूमिका में हवलदार त्रिपाठी सहृदय जी। यह उपन्यास के खास बात ध्यान दी, हवलदार त्रिपाठी सहृदय जी बहुत शानदार, बहुत सुप्रसिद्ध, बहुत ही शोधपरक लिखे वाला साहित्यकार रनी, वहाँ के लिखत नहीं। यह उपन्यास के भोजपुरी साहित्य के भंडार घर में ठीक उहे स्थान मान रहल बानी जौन तमिल भाषा में श्री राजगोपालाचारी, गुजराती में श्री कन्हैयालाल मणिकलाल मुंशी, आ हिंदी में चतुरसेन शास्त्री, हजारी प्रसाद द्विवेदी जी के रहल बा। ये एगो बहुत जरूरी बात बाटे। ये जो 4 नावन के हम बात कर रहल बनी एजा, हवलदार त्रिपाठी सहृदय जी वो लोगन के पढ़ले बानी, वो लोगन के जोन रचित जोन सृजना बाटे ओकरा से तुलना कर रहल बानी यही उपन्यास के। यहाँ के तुलसीदास के दोहा गिरा ग्राम में हरिगुण चरित गावई सुनहि सुजान से अपन बात भूमिका के खत्म के बानी, और ओकरा बाद जय भोजपुरी के उद्घोष के संगे एह उपन्यास के पाठक लोग के सोझा हवाला दे रहल बानी, हवाला कर रहल बानी। ई हवलदार त्रिपाठी सहृदय जी के भूमिका है। गणेश दत्त किरण जी ए उपन्यास के अपना गुरु प्राचार्य विश्वनाथ सिंह जी के समर्पित के बानी। किताब में आगे जब डेग बढ़ाई तो लेखक के भूमिका पढ़े के मिली, यानी कि आचार्य गणेश दत्त किरण जी के भूमिका पढ़े के मिली, वहां के लिखले बानी। लेखक किरण जी उपन्यास के आत्मकथात्मक पौराणिक उपन्यास कहत इहो बता रहल बानी कि ई इतिहास ना ह, ऐतिहासिक ह। उपन्यास के नाना प्रकार के वर्गीकरण सोझा राखत जौना में सामाजिक, ऐतिहासिक, पारिवारिक, तिलिस्मी, जासूसी या मनोवैज्ञानिक आदि इत्यादि प्रकार के उपन्यास का होला, कैसन होला, कैसे लिखाला आदि इत्यादि चीजन के बारे में वहां के बता रहल बानी। यह उपन्यास में भूमिका में जिक्र कर रहल बानी। वहां के अरुण मोहन भारव जी के लिखल उपन्यास परशुराम के जिक्र कर रहल बानी, जौन की पौराणिक तह बाकी आत्मकथात्मक ना हटे। अपना भूमिका में यहाँ के अपना यह लेखन शैली के आगे विवेचना करत दर्शन के भाव में बहुत कुछ उत्जोग आ परतोक देत बुनियादी बात कैले बानी।
वेद से लेके पांचवा वेद यानी कि इतिहास तक के बात करत यहाँ के नाना प्रकार के उदाहरण देत एह उपन्यास के ओर जाए खातिर केवाड़ी खोल रहल बानी। यदि साच कहीं तो लेखक के भूमिका गणेश दत्त किरण जी के जो भूमिका लिखल बा असल में ए रावण उवाच रूपी उपन्यास के चौकट लेखा बा। चौकट रुआ सब बुझत होखब जहां से प्रवेश कइल जाला घर में, तो वो चौकट पर ए भूमिका के पढ़त गरी ऐसा लागी कि रुआ चौकट पर खाड़ बानी, थथम के खाड़ बानी, तजवीज कर रहल बानी, रुआ जाने के सोचे के कोशिश कर रहल बानी आ खोख खखार के रुआ भीतरी जाए के कोशिश कर रहल बानी, उपन्यास के पढ़े खातिर जा रहल बानी। कहीं ना कहीं ये भूमिका के मूल मकसद बाटे ये उपन्यास के पढ़े से पहले अपना ये भूमिका में वेद पुराण उपनिषद आ अन्य ग्रंथन के बात करत ओ ग्रंथन से अलग अलग कोट के लेत रावण के गुण अवगुण के ओर इशारा करत यह बात के बतावे के सफल कोशिश केले बानी कि आखिर यह उपन्यास के नेव में कहाँ से का आइल बाटे, कैसे आइल बाटे आ काहे आइल बाटे। यहाँ के अपन तर्क बाटे वो भूमिका में और तर्क के माध्यम से यहाँ के चीजन के सोझा रखले बानी, बातन के सोझा रखले बानी। ये उपन्यास में जोन बात वहाँ के लिखले बानी ओकरा के सोझा रखले बानी। ई किताब भले 1982 में प्रकाशित भइल होके, जैसे कि हम पहले बतौनी है 1982 में भोजपुरी अकादमी से प्रकाशित भइल रहे। बाकी ई जोन भूमिका लिखाई बाटे गणेश दत्त किरण जी के वो भूमिका यानी कि ये किताब के पांडुलिपि हमरा लागत बाटे कि 1980 में लिखाई रहे, कैसे कि भूमिका में 1980 के समय काल दिहल गई बाटे। रावण उवाच के पढ़े से पहले ये भूमिका के पढ़ल जरूरी बा। हम जैसे रुआ सब कहनी है कि चौकट पर खाड़ होके रुआ सबके तजवीज कल जरूरी बा, थथम के तनी सोचल जरूरी बा कि रुआ का पढ़े जा रहल बानी। ये उपन्यास रावण के पुरखा पुरनिया रावण के कर्म आ कर्म के वजह से मिले वाला फल, रावण के पुरखा पुरनिया रावण के कर्म आ रावण के जोन फल मिलल बाटे ओकरा रावण के कर्म से वो 3 हिस्सा में उपन्यास बटाइल बाटे। आ ए 3 हिस्सा के आपन अलग अलग हिस्सा बा। जब ये उपन्यास के रुआ सब पढ़ब तो एगो ऐसा युग में रुआ चहुप जाइब जौना के बुझे खातिर लोगन के स्कॉलर बने के पड़ेला, शोध करे के पड़ेला, यानी कि बहुत सारा चीजन के एक संगे गणेश दत्त किरण जी एजुआ रख दिले बानी। अब बहुत ही शानदार तरीका से रखले बानी, मने रुआ इचको अजीब ना लगी जब रुआ ये उपन्यास के पढ़ो। ये उपन्यास के अंत अपने आप में एगो बड़ा गंभीर और सोचे वाला संदेश रखले बा। सुभाष बाबू से लेके भगत सिंह तक के अपना कल्पना में ले आके लेखक वर्तमान आवे वाली पीढ़ी के एगो मैसेज दे रहल बाड़े। जब ये उपन्यास के पढ़ब तो रुआ सबके यह बात के आइडिया लागी कि हम का कहल चाहतानी। भोजपुरी भाषा के सहज सरल आ ठेठ रूप में लिखाई उपन्यास हिमालय से रुआ के लेके समुंदर तक ले जाई। कुछ ऐसने भाव जैसे गंगा के आगमन होला हिमालय से और समुंदर में जाके विलीन हो जाली, वैसे ही रुआ के ये उपन्यास रावण के बारे में, रावण के माध्यम से बहुत सारा चीजों के बारे में बतावत लेके चली। एक हाली ये उपन्यास के जरूर पढ़ी, खास करके वर्तमान समय में जब लोग धर्म और धर्म के नायकन के लेके अलग अलग मत राखत हटे, अलग अलग व्याख्या करे में लागल बा। ऐसा समय में विचारोत्तेजक यानी कि दिमाग में खुदबुदी के लेके आ देवे वाला ई उपन्यास भोजपुरी के एगो बेहतरीन उपन्यास बटे। हमरा से यदि पूछब तो हम ये उपन्यास के भोजपुरी के सर्वश्रेष्ठ उपन्यासन के सूची में रखेनी। यदि टॉप 10 गो उपन्यासन के सूची बनी भोजपुरी के तो ओह में ये उपन्यास हम जरूर रखब। तो आज के वीडियो बस अतने। रुआ सब ये उपन्यास के पढ़ी, ये उपन्यास के पढ़ी, बहुत ही शानदार उपन्यास बाटे, जरूर पढ़ी। ये उपन्यास के पढ़ब बहुत जरूरी बाटे हर भोजपुरी भाषी खातिर। धन्यवाद, प्रणाम, जय भोजपुरी। हम फिर हाजिर होखब।